जब गोपाल राय के गीत बाजे लागे, भरत शर्मा के गीत सुनाए लागे, निमिया के डाढ़ मैया, तब बुझा जाओ कि नवरातन आ गइल बा। मेला देखे खातिर हमने लइकन में बड़ा उमंग रहल हो। पहले ही से पैसा जुटाई जा, बाबा से, बड़का बाबा से, पापा से, माई से मेला खातिर पैसा मांगी जा। घर से पैसा जरूर मिले। आज जब घर से 50 गो रुपया मिल जाए ना भैया, तो वही 50 रुपया में बरमाइन के माई के यहाँ जाई, नारियल चढ़ाई, फूल चढ़ाई, अगरबत्ती दिखाई। ओकरा बाद छड़हर राम मंदिर जाई, ओइयो दर्शन करी। ओकरा बाद शंकरपुर के भगवती के जाई दर्शन करे, ओइयो दर्शन करी, नारियल फूल माला चढ़ाई, आ ओइजे जलेबी चाट छोला खाई। ओकरा बाद दशहरा के दिने बलिया रामलीला मैदान जाई, रामलीला देखी कि रावण कैसे जरता। चौक में जाई, दुर्गा जी के बड़े बड़े पंडाल देखी। गुदरी बाजार जाई, ओइयो देखी कि दुर्गा जी के बड़े बड़े पंडाल बनल बा। आ फिर बलिया बाजार घूम घूम पूरा मेला में कहीं चाट खाई, कहीं छोला खाई, कहीं चाउमीन खाई, तो कहीं जिलेबी खाई। तब वो भैया वो 50 रुपया में 5-7 रुपया बचिए जाए कि जाके स्कूले खर्च करमी पैसा। जमाना अब कुछ और रहल हो। कम संसाधन में, कम सुविधा में भी आदमी बड़ा खुश रहे। अब देखो ना, अब तो सब कुछ बा, सारा सुख सुविधा बा, पैसा रुपया बा, मेला बाजार बा, पर समय नहीं है कि मेला देखे आदमी जाओ। जब दुनिया के झमेला में आदमी फंस जाला न भैया, तो ओकरा मेला ठीक ना लागेला। यह प्रभु के खेला हो। सही बात बहुत बड़ा।